Narayaka Gandharva Karara आह्वान करिबार अभिप्राय रायत्व करू जीवही हे मथुर कटोगे तेरा अंगरक्षीर मते पड़ी आवश्यक देवर्षि नरदंग परामर्श क्रमे आज आह्वान करियो चाडर बंटी की आज दारू तमे दो जण हबो परी अंगरक्षी सदा सर्वदा जाग्रत प्रहरी होइथिबो मोरी चतुष्पार्श्वरे कौनसी शत्रुने आक्रमण करि पारिबो नाही मोरी मथुर कटोगी हा महाराज मो से मुष्टिक मल्ल चार मुष्टि प्रहार रे मेरुगिरी पर्वत हुए चुंड विचुंड स्वर्ग मर्त्य पाताल हुए धरहर नाम शुणिला मात्र के महाबल भाग कंचरण्य को दौड़ी पलाए महाराज देहरे शेष रक्त बिंदु थिबा पर्यंत महाराज आपण आदेश को अक्षरे अक्षरे पालन करिबो एई मुष्टिक राक्षस प्रतापशाली अतत्वरत्त राजा राजेश्वर महाराज वीर कंस सुरंकर जय हो महाराज आज जेतेबेले बेली भदा चंडर मुष्टिक को आपणकर अंग रक्षक करिछन्ते मथुरा कटके धन्य धन्य हेलो बेली चंडर मुष्टिक महाराज ओटे मोहे महाबल्ल चारुर राक्षस अंग अंग प्रवाहित राक्षसर ओसुम रक्त महाराज जान बाधमान सही न पारी राजमुखी करे रक्त उत्कारण स्तार नाम श्रवण करिबा मात्र के शत्रुबद्ध रणांगने करिथाय पलायन महाराज सही महाबल्ल चारुर राक्षस हुए आज करुची शपथ शेष बिंदु रक्त थिबा पर्यंत आपणकर आदेश को अक्षरे अक्षरे पालन करिबो आपणकर अंग रक्षक महाबल्ल चारुर राक्षस महाराज सामंत्री सक्राजित
মহারাজ এদের গদা ঘেরি আসো রাজা দরবারে মহারাজ কোটি কোটি করে মুদ্গর প্রদান করিবা চাণুর মূর্তি চাণর অষ্টিকি এবার চাড়লা বৈঠিক আজিদারু ভিন্নর পরব আজিদারু রণাঙ্গন প্রস্তুতি করিব ভিন্নর পরে চাড়লা বৈঠিক ধন্য ধন্য হইছে যে ত্রিভুবন বিজয়ী কংস মহারাজ ও মহারাজ মহামন্ত্রী মহারাজ এদের নাচ গীতর করায়ন দেউজি আদেশ আদেশ শিরোধার্য মহারাজ মহারাজ আবাহন করিছন্তি বীজ মন্ত্র বলে অঙ্গরক্ষীর উপরে চাড়ুর মূর্তিকে মহারাজ ধন্য হইছি শক্তিশালী একই মথুরা কটক মহারাজ নয় মহারাজ এই খুশি বছরে মহামন্ত্রী সত্রাজিত রচনা করছি নৃত্য গীতের আসর মহারাজ সুদূর কটকରୁ ଆସିଛନ୍ତି ନୃତ୍ୟ ଶିଳ୍ପୀ ଗଣ ମହାରାଜ ନୃତ୍ୟ ଗୀତ ପରିବେଷଣ କରିବେ ଏହି ଆମ ରାଜ ଦରବାରୀ ଉପଭୋଗ କରିବେ ମଥୁରା ନଗରୀର ଆବାଳ ବୃଦ୍ଧ ବନିତା ଉପଭୋଗ କରିବେ ରାଜ ପାରିଷଦ ବର୍ଗ ପାତ୍ର ଅମାତ୍ୟ ଅମରାତ୍ୟ ବର୍ଗ ମହାରାଜ ଆସ ନୃତ୍ୟ ଶିଳ୍ପୀ ଗଣ ନଗରୀ ବିଳମ୍ବ ନୃତ୍ୟ ଗୀତର ତାଳେ ତାଳେ ନୂପୁରର ଗୁଣ ଗୁଞ୍ଜନରେ ଝଙ୍କରିତ କର ଏହି ରାଜ ଦରବାର రాజజోగడ గారు